वर्णाश्चयः पावकायासु जातः कश्यपो यास्विन्द्रः अग्नीया गर्भन्दधिरे विरूपास्तान आपृष्यग्दस्यो न भवन्तु या साकुं राजा वरुणो याति मध्ये सत्यानृते अवपश्यन् जनानां मधुश्च्युतशुचयो याः पावकास्तान आपृष्यग्दस्यो न भवन्तु यासान् देवादिवि कृण्वन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बहुधा भवन्ति याः पृथिवीं पयसोन्दन्ति शुक्रास्तान आपृष्यग्दस्यो न भवन्तु शिवेन मा चक्षुषा पश्यता पश्यमया तनुवोपस्पृशतत्वचं मे सर्वागुम् अग्निगुं रप्सुषदो हुवे भूमैमर्चो बलमोचो निधत्त यदतः सम्प्रयतीरः वनदताहते तस्मादानद्यो नामस्तथा वो नामानि सिन्धवः यत्प्रेषिता वरुणेन ता श्रीभगुं समवल्गत तदा आप्नोदिन्द्रो वो यतीस्तस्मादापो अनुस्थन अपकामग्स्यन्दमान अविवरतवोहिकम् इन्द्रो वश्चक्तिभिर्देवीस्तस्माद्वार्णामवोहितम् एको देवो अप्यतिष्ठत्स्यन्दमाना यथावशम् उदानिषुर्महीरिति तस्मादुदकमुच्यते आपो भद्राकृतमिताप आसुरग्नि सोमो बिभ्रत्याप इत्ताः तीव्रो रसो मधुपृचामरङ्गम आमा प्राणेन सह वर्चसागन् आदित्पश्यां युतवाषिणोम्यामाघोषो गच्छति वाङ्न आसां मन्ये भेजानो अमृतस्य तर्हि हिरण्यवर्णा अतृपै यदावः आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणागचक्षसे यो वश्योतमोरसस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामभो यस्य क्षयाय जिन्वथ आपो जनयथाचनः दिविश्रयस्वान्तरिक्षयतस्व पृथिव्या सम्भव ब्रह्मवर्चसमसि ब्रह्मवर्चसा यत्वा अपाङ्ग्रहान् गृह्णाति आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियं भवावाजस्य सङ्गते आप्यायस्व मदिन्दमसोमविश्वाभिरूतिभिः भवानः सप्रथस्तमः सन्तेपयागुं सुसमुयन्तु वाचा संवृष्णियान्यभिमातिशाः आप्यायमानो अमृताय सोमधिविष्टवागस्त्युत्तमानि धिष्वा पयस्वद्वीरुधां पयः पयस्वतीरोषधयः अपां पयसो यत्पयः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनातिभवे भवस्व मां भवोद्भवाय नमः दधिक्राविण्णो अकारिषन् जिष्णोरश्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रण आयुगुं शितारिषत् आदधिक्राश्रवसा पञ्चकृष्टिः सूर्य इव ज्योतिषापस्ततान सहस्रसा शतसा वाज्यर्वा पृणक्तु मध्वासमिमावचागुंसि वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वः सवितोत्पुनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः घृतं मिमिक्षिरे घृतमस्य योनिर्घृते श्रितो घृतमुवस्य धाम अनुष्वधमावहमादयस्व स्वाहा कृतं वृषभवक्षि हव्यम् अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मधुवातार्तायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्त्वोषधीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगुं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः यन्मधुनो मधव्यं परममन्नाद्यं वीर्यम् तेनाहं मधुनो मधव्येन परमेणान्नाद्येन वीर्येण परमो अन्नादो मधव्योऽसानि तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्
तानः शिवाः शर्कराः सन्तु सर्वाः अग्नेरेतश्चन्द्रगं हिरण्यम् अद्य सम्भूतममृतं प्रजासु तत्संभरन्नुत्तरतो निधाय अतिप्रयच्छन्दुरितिन्तरेयम् स्वादुः पवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागुम् अदाभ्यः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो याः फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चत्वगुंहसः अपैतु मृत्युरमृतन्न आगन्वैवस्वतो नो अभयं कृणोतु पर्णं वनस्पतेरिवाभिनश्यीयतागुं रयिः सचतान्नश्च चीपतिः यदमुष्मै स्वाहा मुष्मै स्वाहेति चक्षीत बहुं मृत्युममित्रं कुर्वीत मृत्यवे स्वाहेत्येकस्मा एवैकाञ्जुहुयात् एको वा अमुष्मिल्लोके मृत्युः अशनया मृत्युरेव तमेवामुष्मिल्लोके वयजते भ्रूणहत्यायै स्वाहेत्यवभृत आहुतिं जुहोति भ्रूणहत्यामेवावयजते तदाहुः यद्भ्रूणहत्या पात्र्याथ कस्माद्यज्ञेऽपि क्रियत इति अमृत्युर्वा अन्यो भ्रूणहत्याया इत्याहुः भ्रूणहत्या वामृत्युरिति यद्भ्रूणहत्यायै स्वाहेत्यवभृत आहुतिं जुहोति अन्तः समुद्रे मनसा चरन्तं ब्रह्मान्वविन्दद्दशहोतारर्मणे अन्तः प्रविष्टः शास्ता जनानाम् एकः सन् बहुधा विचारः शतगुं शुक्राणि यत्रैकं भवन्ति भवे नमः ॐ नमो भगवते रुद्राय सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे बुधाय च दूरे वधाय च नमो अन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय च लाद्याय च नमः शष्प्याय च फेन्याय च नमः सिगत्याय च प्रवाक्याय च ॐ स्थिराय नमः ॐ स्थाणवे नमः ॐ प्रभवे नमः ॐ भीमाय नमः ॐ प्रवराय नमः ॐ वरदाय नमः ॐ वराय नमः ॐ सर्वात्मने नमः ॐ सर्वविख्याताय नमः ॐ सर्वस्मै नमः ॐ भवाय नमः ॐ जटिने नमः ॐ चर्मिणे नमः ॐ शिखण्डिने नमः ॐ सर्वाङ्गाय नमः ॐ सर्वभावनाय नमः ॐ हराय नमः ॐ हरिणाक्षाय नमः ॐ सर्वभूतहराय नमः ॐ प्रभवे नमः ॐ प्रवृत्तये नमः ॐ निवृत्तये नमः ॐ नियताय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ ध्रुवाय नमः ॐ श्मशानवासिने नमः ॐ भगवते नमः ॐ खचराय नमः ॐ गोचराय नमः ॐ अर्दनाय नमः ॐ वृद्धाय नमः ॐ अतिवृद्धाय नमः ॐ गुणाधिकाय नमः ॐ नित्य आत्मसहायाय नमः ॐ देवासुरपतये नमः ॐ पतये नमः ॐ युक्ताय नमः ॐ युक्तबाहवे नमः
ॐ देवाय दिविसुपर्वणाय नमः। ब्रह्मणे नमः। ॐ भक्तानां परमायैकतये नमः। ॐ विमुक्ताय नमः। ॐ मुक्ततेजसे नमः। ॐ श्रीमते नमः। ॐ श्रीवर्धनाय नमः। ॐ जगते नमः। ॐ शिवाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ शम्भवे नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शशिशेखराय नमः। ॐ वामदेवाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ कपर्दिने नमः। ॐ नीललोहिताय नमः। ॐ शङ्कराय नमः। ॐ शूलपाणये नमः। ॐ खट्वाङ्गिने नमः। ॐ विष्णुवल्लभाय नमः। ॐ शिपिविष्टाय नमः। ॐ सहस्राक्षाय नमः। ॐ सहस्रपदे नमः। ॐ अपवर्गप्रदाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ तारकाय नमः। ॐ परमेश्वराय नमः। ॐ साम्ब परमेश्वराय नमः। राज्यं त्रिवर्तिसंयुक्तं वह्निना योजितं मया